अरे बाप उस सरवा खातिर जान कवन दी ना अच्छा हाँ बनाओ नहीं काने घटर लो हाँ कोनो भखौती खसी हाई हम जान ना दे दादा जब एकड़ी के खड़ा बाड़े सन तते बैठल क्या बाड़े उठ। अरे महाराज जी राउर कबूतर लोग हमरा मार के घाव कर दिले बा प्रभु जी ना उठल जाता ना बैठल जाता प्रभु जी यही से बीच में सेठ बानी मरबा सन। अरे तहनी सबके सब मरबस साले हैं उस साला हमार लड़की लेके भाग गई अते कुछ ना कहले। अरे महाराज जी हमनी के तो छोड़ी रहुआ ओकर का उखाड़ ले दी तहनी के सब पता क्यों कहा बा बताओ बताओ कर प्लानिंग कहा। अरे महाराज जी कोनो चुनाव लड़ता कि वो घोषणा पत्र जारी करी बाकी हम ओकरा के बचपन से जानत तानी ऊ आग जौन पहले राख कर देला ओकरा बाद धुआं उठेला और तोरा धुआं के साला हवा में कैसे उड़ावे क्या ये हमरा के अच्छी तरह पता है। हाँ फोन दे फोन दे। अरे समझी जी के फोन देना का महाराज इतना बड़का आदमी मोबाइल में बैलेंस नहीं के हाई ली कुत्ता साला सन गाड़ी बांध दी ना तो हम गरमा अपन होके वाली सब दिन के लेके भाग जाए। सुन हमरा के पता कि उ तोरा के फोन जरूर करी समझ ले और जौने दिन तोरा के फोन आइल ना ओकरे बाद देख कि कैसे हम ओकरा प्यार के साथे साथे ओकर जिंदगी भी बर्बाद करी। खुशी तनी मोबाइल देबू। मोबाइल तो हम फेंक देनी काहे जब हमार दुनिया हमरा पास में बा तो हमरा दूसरा दुनिया से का मतलब। मारी मारी ए बाबू साहब जी ए भाई रुको कौना जिला। अरे छपरा जिला लेकिन तू हमरा कैसे चिल्ला हो। अरे मर्दे यूपी बिहार के लोग हिंदुस्तान के कोनो कोना में रही ना अपन पहचान ए गमछा के हर एक कोना में लहरावत रही। ये बात तबा भाई। हाँ ओ सही हमनी के दोनों आदमी भाई पटदार बन जा। दुलट भाई पटदार कैसे रे। ए मर्दे तू हमारा के निखत चिन्हत आय हम तोहरा माई के देवर के चाचा के भतीजा हई आ तोहरा बगल में हमार घर बा। अच्छा बतावा तो हमार घर कहाँ बा। अरे तोहार घर तोहरा पता नहीं के। ऐसे कैसे नहीं पता यार। ना जी ना तोहरा पता नहीं के। अरे पता बा यार। तब बतावा बताई। हाँ हई कहा बतावा कहा। हई ह लीला साके पोखरा। ई ह लीला सा के पोखरा। हाँ। अच्छा यहाँ से 5 लगी सीधा जाके 3 लगी दहीने। हाँ ई कहा यह स्कूल। अच्छा स्कूल भेटा। हाँ ओकरा से थोड़ा आगे जाइबा हाँ। तो एगो खपड़ाइल मकान बा। हाँ खपड़ाइल मकान बा। उहे हमार मकान है। वाह भाई वाह तब तक एको बुनी बाहरी ना गिरत होई सब भीतर जात होई। अब तू बतावा तहार घर केने बा। ई देखा ई कहा। हाँ बतावा ई कहा। ई हा लीला सा के पोखरा। हाँ आ यहाँ से 3 लगी सीधा जाइबा। हाँ आ 3 लगी दहीने जाइबा। हाँ तई कहा स्कूल। हाँ यार। आ एकरा से 10 कदम आगे जाके हाँ। जवन 3 साइड के ढहल खपड़ाइल मकान बा। हाँ है मर्दे वो तो हमार घर है। अरे हाँ उ तहार हा ओकरा सामानवा जौन 2 ताला मकानवा बा ना हाँ। उ हमार हा। अरे मर्दे तू तो हमारे घर के पीछे ही निकल रहा हो। एकदम तारा गड़िए के लगही बानी हो। ए भाई गांव से निकलना हमारा बड़ा दिन हो गइल बा। अच्छा हमारा गांव जवार के हाल क्या बा हो। ए मर्दे हमरो तो 6-7 साल हो गए निकलला हो वही तो समाचार खातिर तारा लगे नहीं है। तनी मोबाइल दाना तनी समाचार ले लिहल जाओ। हाँ ले लो खाली टूटल बा पूरा बैलेंस बा चिंता मत करा एकदम आराम से बात करा। ये डैमेज कंपनी के मोबाइल है का हो। हाँ ओके